देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36। ब्रेक के बाद फिर स्वागत हे आप मन के। अउ अभी एक बड़का खबर आवत हे बेमेतरा ले। बेमेतरा के एक गांव के आम रास्ता म बेजा कब्जा के मामला सामने आए हे। आप मन ल बता दन कि बेमेतरा के एक गांव म आम रास्ता म बेजा कब्जा के मामला आए हे। संगे संग अहू बता दन कि प्रशासन कति ले कोनो भी प्रकार के कार्रवाई नइ करे जात हे। कार्रवाई नइ होए ले कब्जाधारी मन के हौसला बुलंद होवत हे। शासन प्रशासन कति ले कोनो भी प्रकार के ए बेजा कब्जा म कार्रवाई नइ करे जात हे। इहां के जो पंचायत प्रतिनिधि हे अउ अधिकारी हे, उमन मूक दर्शक बने हुए हे। बेमेतरा के एक अइसे गांव, जिहां रास्ता म बेजा कब्जा करके आम लोगन परेशान दिखत हे। जो बेजा कब्जाधारी हे, उमन के हौसला बुलंद होत नजर आथे। प्रशासन के कोनो प्रकार के कार्रवाई नइ करे ले कब्जाधारी मन के हौसला होथे बुलंद। त बेजा कब्जा के ज्यादा जानकारी बर हमर डिजिटल रिपोर्टर टुमेश जी लंग संपर्क करबो। टुमेश जी, का मामला हे? जी नीरज, मैं आप ला बता देना चाहूँ, ये जन पूरा मामला हे, बेमेतरा जिला के साजा जनपद के हवय, ग्राम पंचायत पदुमसरा अउ नवागांव कला के, जहाँ पे ग्राम पंचायत पदुमसरा में जेन हे, आम रास्ता ला एक अतिक्रमण कर ली गे हवय। अब जेकर शिकायत ग्रामीण मन लगातार तहसीलदार अउ ग्राम पंचायत में करत रहिसे, लेकिन वो जेन अतिक्रमणकारी हे ओकर ऊपर अभी तक जोन हे कोनो प्रकार से कोई कार्यवाही नहीं हो हवय। जी। का लगत हे, कतेकन जमीन म कब्जाधारी मन कब्जा करे हे? अब बिल्कुल, ये आप ला बता देना चाहत हूँ, ये एक आम रास्ता हे जहाँ पे लोगन मन के निस्तारी चलथे, वैसन जगह ला जेन अतिक्रमणकारी हे, वो ह कब्जा कर ले हवय। अउ कहीं ना कहीं जेन प्रशासन हवय, वो बिल्कुल मूक बधिर बने हुए हे, जो कोनो प्रकार के कार्यवाही नहीं करत हवय। बिल्कुल कहा जाए कि प्रशासन के जेन कोनो कार्यवाही नहीं होए से एकर हौसला जेन हे लगातार बुलंद होवत जावत हवय। बेजा कब्जा म काखर काखर नाम आथे, कतेक लोगन शामिल हे एमा? हाँ, बिल्कुल, ये एक गांव के ही कोई साहू परिवार के एक नाम आत रहिस हवय, जेकर शिकायत ग्रामीण मन ह लगातार करिस हवय। अउ जब कोनो प्रकार के जब कार्यवाही तहसीलदार अउ जेन पंचायत कति ले नहीं होइस हवय, तो ओमन ह कलेक्टर के शरण लिस हवय अउ कलेक्टर कार्यालय में जाके कलेक्टर महोदय से कार्यवाही के मांग करिस हवय। टुमेश जी, आम लोगन मन के का प्रतिक्रिया हे बेजा कब्जा ला लेके? अब बिल्कुल, ग्रामीण मन के कहना हे कि ये जो आम रास्ता हे पदुमसरा के, अउ लोगन मन के निस्तारी के एक रास्ता होथे। अउ मैं आप ला बता देत हूँ, बेमेतरा जिला में ये कोई नया बात नो हरे, चाहे ये अतिक्रमण के बात होए, चाहे अवैध खनन के बात होए, लगातार इखर मन के जेन काम हे चलत हवय, प्रशासन के बिल्कुल उदासीनता में साफ नजर आवत हवय। जी प्रकाश। बातचीत करे म अधिकारी मन के का कहना हे शासन प्रशासन के? तो बिल्कुल ये मामला में तो बोलत हे कि ग्राम पंचायत के मामला हे। बिल्कुल अधिकारी मन तो एमा कोई जवाब दे बर आगे आबे नहीं करे। जी। धन्यवाद टुमेश जी जानकारी बर। अभी बेरा हो गए हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।